प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन ठोस रहिस। भीमसेन पानी पीस अउ उही कर अमरइया में आमा रुख में ओध दिस गा। अउ बड़े जान आदमी हे, आमा रुख में ओधिस, वो आमा रुख ओधियाई हो गे अइसे एक तीर में। वो टेड़गा हो गे, सुते नींद पर गे। तीन झन पनिहारिन मन पानी बर आत रहय ऊंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इल्ली के दुइया छोड़ के रेंगथे माता मन। हव, ये हंडिया ल बोहे के रही गघरी ला, अउ नी धरे, इल्ली के दुइया छोड़ के रेंगही अइसे। अउ कहीं गड़बड़ होय ल धरी त अइसे कर कुड़ा के संभाल डार। हव, इकर में उपराहा स्प्रिंग। अउ छोकरा मन कहीं ल बोहे हे, अब एक कनी झुक गे त ओकर बबा नी बांचे, गिरही हो। अब ये मन संभाल डारथे भई, अइसे कर कुड़ा के। नी धरे, इल्ली के दुइया छोड़ के रेंगथे। त आघू म रहत तेकर नजर पड़ गे गा भीमसेन ऊपर। भीमसेन कथे, हाँ, सुते हे भीमसेन, तेला देखिस। अब एक झन पनिहारिन कहाथे, "ये दीदी, ये दीदी," कथे, "काय?" बतात रहय, गोठियात आत हे ते, "ये दीदी, ये दीदी," कथे, "काय?" "ओ बइठे हे ते मइनसे भइंसा हे या?" अइसे कहा। त बड़े जान आदमी, वो ओधे हे आमा रुख में, त मइनसे भइंसा हे, त पाछू में रहत हे, कथे, "नहीं रे बहिनी, वो कोनो देश के पहलवान होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परदेसी होही बिचारा आराम करत, अउ करन दे, चलो अपन काम करो। अब घटौंदा म उतर गे गा, तइनी, अब माता मन नहाथे त अब्बड़ जुआन ले, अउ सुख दुख ल गोठियाथे दाई मन, त रगड़ाथे अउ गोठियाथे, "का साग रांधे फलानीन?" कथे, "दाल ल रांधे बहिनी, काला कब कंझट।" कइसे? दाल ल रांधे बने खातिस नहीं हे, त कइसे? हाँ। दाल ल रांधे बने खातिस नहीं, त कइसे? अरे कबड्डी खेलिस ते पटक दिस ते हमर आघू के दू ठन दांत ह टूट गे हे हमर घर वाला के। अउ सरपट ले दाल ल तीरथे ती दाल ले अउ निकल जाथे। वो ब्रेकरे नहीं हे, काला रुकही, हे नी? ओकरे सेती भदा भद दे दिस बहिनी, दाल ल रांधथस कहिके। अई त दार ह त बने गटागट लीलाथे कहा। एक झन कथे, "काला बताबे बहिनी, रखिया बरी मुनगा रांधे रे, बने खातिस नहीं हे।" त वो तो बने रे, आयरन के मात्रा रथे ते ह कहा। छेवरिया मन खाथे खातिस, अरे काला बताबे बहिनी, एको ठन दांत नहीं हे हमर घर वाला। अउ वइसे मुनगा ल तीरथे त करवही गड़थे। हे नी? ओकरे सेती भका भक दे हे। एक गोठियात रहत हे भीमसेन सुन डारिस। अब भीमसेन खलखला के हांस दिस। दाई हो, साग ल बदल देव तहन झगरा नी हो। कइसे? मुनगा रांधे हे तेला, वो दू ठन दांत टूटे हे तेला दे दे। वो डाढ़ा डाले थथेल डारही बिचारा। अउ जेकर भोभला हे तेकर बर दाल ल रांध दे। गटम गटम लीलही, चाबे कोई मतलब नहीं। आई ये त हांसथे दाई, कोन गांव के? हाँ, कोन गांव रथस बबा कथे? हाँ, मैं हस्तिनापुरी रथों, इंद्रप्रस्थ। कइसे? अब इहां लड़की हे कहिके मैं सुने हों राजा घर त देखे ला आए हों बहिनी हो। कथे हावे भइया, हे नी? का नाम हे? कथे पवन कुमारी। अउ पढ़े लिखे वा, एमए लोमे करे हे, कथे दई हमन नी जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमए लोमे करे हे, अब्बड़ पढ़े हे, आदत आचरण अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े ल बड़े सही, छोटे ल छोटे सही, अउ हर चीज ला मानने गुनने वाली हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे जा, सतखंडा महल हे, द्वारपाल मन खड़े हे, उही कर हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भीमसेन उही नगर में चले लग गे ददा, हे नी? नगर के गली में चले लग गे भीमसेन। आवत हो रघुनंदन धीरे धीरे, आवत हो रघुनंदन गली गली, आवत जी रघुनंदन धीरे धीरे, आवत जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन द्वार पताका, घर घर तोरन द्वार पताका, चौक पुरा गे गली गली, आवत जी रघुनंदन गली गली, आवत जी रघुनंदन गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन चले लग गे, वो तो बड़े जान आदमी हे गा, द्वारपाल मन कटमट कर रहे हें, टोपी लगाए हें, खाखी पहन अउ भाला ल कटमट कर दे हे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से। एला त बजाओ। हमला का करना हे दाई, आही के भजे ही कही कही। अइसे मत बांधो दाई हो, सबके सहयोग से भगवान के कथा प्रवचन होथे। तुमन आए हो त हमर पावर हे, एको झन नइ रहते त कइसे पंडाल में झूलते? तुमन हो त हमर पावर। अउ कतका कल्लई से बिचारा मन साहब, हे नी? अतका बड़ आयोजन ल बनाथे, हव, ओकर कूपन कटवाथे ओकर। महूं कटवा दे हंव दारी, बुलेट मिल जाही कारी कहिके। सहयोग हे, 25 रुपया, भई, गलत काम में कतको रुपया लगा देथन, हे नी? वो 25 रुपया हा, हाँ, भगवान के काम में लग जाय, बस ही बात हे। हाँ, अब वो इनाम राख दे, जेकर भाग जाग जाही ते। अब विशेष कबे नहीं तो दान के महत्व हे, हे नी? राख दे, काकरो किस्मत में आ गे तो फेर ले। अउ भगवान देवही, जेकर कर नहीं हे, तेकर कर। कइसे? हाँ, बोजे हे तेला बोजवात हस, अउ जुच्छा ल ढरकाबे त नहीं बने। अउ जेकर कर नहीं हे तेला मिल जाही, ओकर दया, ओकर ऊपर विश्वास करो। हाँ, बड़े-बड़े वह सट्टा खेल देथे करोड़ों रुपया ला, घर कुरिया ल बेच के, त 25 रुपया, अउ गुपचुप खाबे ते झन खा, ओला दे दे। चल, भगवान के अगरबत्ती जल जाही कहि। अब उही सहयोग से सब चलत हे, सियान मन सब कहत रथे, हव। यहू कटवा हे, ये दू झन के कटवा हे, अपन फेर ओकर। अब समझ जान वो कइसे नाव धरत रहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भाग हा ठीक नहीं होही तो ओकर भाग में त आही, अइसे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भीमसेन पहुंचे लगे, द्वारपाल मन कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, बिना ऑर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुम्हर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे, पूछे लागथे राजा राठी घर। अउ देखिस भीमसेन ल ना, हाँ, द्वारपाल मन घबरा गे गा। द्वारपाल मन घबराइन, कहे लगे, "द्वारपाल।" कथे, "काय बबा?" "जा तोर राजा ल बता देबे। हव, अतिथि आहे कबे जा कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल शरीर जी बड़े जान। हव, जाके बताए लगे महाबल राजा ल। हव, कइसे? कथे, "एक झन अतिथि आहे बबा, अउ बड़े जाने कोन जनी कोन हे ते, बड़े जाने गदा धरे। अब तोला बलात हे कि गा आरती बंदना सजाव रे, काय आगे हे।" अब गदा वाला हे कि यमराज होही कि सोही हो। तुम देखे नहीं, पहुंचिस, हाँ, स्वागत करिस, त अइसे फूल ल फेंके, ते माड़ी कर ले गिरे, हे नी? हाँ, वो तो भीमसेन अतका धाक बना दे रहा। हाँ, महाराज, मोर महल ह छोटे हे, अब आप विशाल शरीर वाला हो, त इही म हम आ जात, ततकी पुरतन बन जातेव किहिस नी। हाथ जोड़त हे महाबल ह, भीमसेन ओतकी, हाँ, बन गे अउ प्रवेश करिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजा महाबल मंत्री ल कहय, बने वाला कुर्सी लानबे, लोहा वाला टूटे झन, अउ कुर्सी टूटी ते तोला टोरहूं कहय। अतका दबदबा बना दिस। हाँ, भीमसेन बर बीच आसन लगइन, ओमे बइठे, ते वो लोहा वाला कुर्सी रच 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 करे गा। राजा मंत्री देखे, टूटी ते तोला टोरे में। हे नी? ये टूटी कुर्सी गिरी ते फेर हमन ला मारही। ये नी बचाय ददा, कोन जनी कहाँ के ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे, जे देखे भीमसेन ला, ते गोठिया। ये कहाँ के होही यार कहा? अब भीमसेन अइसे देखे नहीं तोला कोच के, झन गोठिया, हमरे धार ला देखत हे कहे। अतका डर हो गे। राजा महाबल कथे महाराज, हे नी? आइए, स्वागत हे, चाय पानी लाव कि कड़ी मीठी चाय, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको बनाल धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा। अइसे टोंटी वाला केटली अइसे। होटल मन में रथे नी, ले चाय दे कबे त अइसे ढारही नी, दूच में जाथे भाई। अभी होटल लगे होही, एको झन चाय पी देखबे, मोला चाय दे कबे नी, ओती अउ गिराही रही, तेला पूछत रही, ती ढारते रथे, का देंव तोला, जलेबी देंव? अउ अइसे ढारही तो चाह ऊंच में आथे। अउ ते अइसे कर ना, यहाँ डहर चप जही। अपन अपन काम में सब माहिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन जे काम में चल जाय, उही काम बड़े दाई ददा हो। जीवन में अपन आप ला छोटे मत मानो, जेमे जीवन चलत हे, उही हमर, हाँ, जीवन यापन के रस्ता हे, हे नी? ए बात हे। अब हमला चाह ल ढार कबे त हम नी सकन ददा, अइसे करबे त ए डहर छलक जही कन होता। अपन अपन, हाँ, काम में सब अग्रसर रथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय लानी, सबो झन बर चाय लानी। भीमसेन ल दीस गा, टाप ले एक ठन ल धरिस, रेंगत रहय, चपरासी कथे, "ए, की कर रहा?" अइसे किहिस गा। हव किहिस बिचारा, एक घांव पिए मढ़ाय, सबो ल पिए मढ़ा दीस, ले जाव किहिस गा। एती रहय तेकर मन के मुंह सुखा गे। चाह ल नी, सब ल पी दिस यार, ले अब कइसे करबे भाई, कोनो बोले त नी सके। चाह नी रेंगिस हे, अब पान लानिस सजा के, अब चाह ल पीते पीस पान ल थोरे खाही कही। लीजिए पान कथे, सबो ल करपा संतीरी सबो दिस गा। वो देखत रहय ते कथे, त पान ल घलो खा दिस भइया। अइसे कहत फट ले देखे भीमसेन नी, चुप हो जाय, झन गोठिया देखत हे ओहा कहे। अतका डर। अब महाबल राजा हाथ जोड़िस, महाराज, कहाँ रथो तेला बतातेव, आपके परिचय। पांचों पांडव के नाम सुने हो? कथे, हव महाराज। अब ये नंदिया ला त हमन ओ पार नहाके नइ सकन, अग्नि नदी, अउ गेच नइ अन ते काला जानबो, नाव सुने हन महाराज। पांचों पांडव नाम सुने हो? कथे, हव। अब भीमसेन ला जानथो? हाँ, हाँ, मैं हरों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन मैं हरों किहिस नहीं, जतका राजा रहय ते मन खुसुर मुसुर होथे। ये अलकरहा मारथे कथे बइहा, वो नी देखे कथे काला परत हे तेला कथे कहा। सब राजा मन में भय होगे, त कइसे आगमन होहे महाराज? कथे मोर छोटे भाई बर, हाँ, तोर घर लड़की मांगे ला, है नी? अउ देबे धुन नी देस कहाय, उसने मांगथे गा लड़की। तो मोर छोटे भाई बर लड़की मांगे ला आए हों, अउ देबे धुन नी देस कहिके अइसे गदा ल उठाए वो भीमसेन। अब अइसे उठाही त वो मंगइया एला थोरे देखे, एला देखे, एला। है नी? राजा कथे, "ले तुहीच ला दे देव महाराज," किहिस ओ। "तुही ल दे देव, मोर बेटी ल हार गेंव।" अइसे किहिस, नहीं केहेंव ते गदा ल मढ़ाही, अउ गदा ल मढ़ाही ते मोर बबा नी बांचों मैं। अब मिही नी रहूं का मतलब, वो तो लेगी जाही बेटी ला। ले हार गेंव महाराज, तोला दे देंव। अइसे किहिस त फल दान करबो तब जाबो। ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। दिन तिथि धरा के शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुड़ नरियर खा डारिस, त गांव में एक झन डोकरी माता रहय, त पहुंचे रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डोकरी माता पहुंचे हे, हाँ, त किहिस, कते हे रे दूल्हा? कथे दूल्हा नइ आए हे बहिनी, ओकर बड़े भइया हे अलकरहा, वो ह गदा ल धरे हे। अइसे कहाथे रानी ह, रोए लग गे गा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर बेटी अतक सुंदर हे, अब एकर बड़े भाई त अइसने हे, तेकर छोटे भाई कइसे होही? अउ ओकरे बर हार गे हन। अब मोर मन नइ हे, तब ले मोर बेटी ल हार गे। डोकरी दई कहिके राजा अउ रानी रोवत रहय। ओतकी जुवार डोकरी माता पहुंचिस एक झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे राजकुमारी ओकर बने बने, हाँ ममा दई, वो उसने दिखत हे ओकर भाई बर मैं नइ जांव, लेकिन मोर पिताजी मोला हार दे। देख, पहिली के संगवारी हे ममा दई अउ डोकरी दई मन, नाती नतनीन के। हाँ, सज्ञान हो जाय नी, त डोकरी दई मन कहाय, "ए साल धान पान ह बने होहे बेटी, तोर बर बिहाव कर देबो निया।" नहीं तो छोकरी मन कहाय, "एसो बिहाव होबो वो, सगा ही तो ते कबे बाबू मन ला," कहिके। त डोकरी दई, ममा दई मन संगवारी, त तो गाना बने हे। त ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे। ममा दाई वो। सबो झन के ममा दाई होही। अरे अपन बर नहीं त ममा दाई बर तो गा देव, सब ला ताली बजाना।